बैठ करके प्लान बनावे साला के कैसे कैसे ओकर वाला सब। तेरी भूतनी की कैसे पहाड़ी पे बैठे लगला, जा ये जरा मिल ले ये कैसे का करत हो? अरे जरा आराम करे, हवा हुआ लगा हो पहाड़ी पे, हमरा माने लगे। बैठ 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 है ने क्यों रे चला चला का ऐसे कहना अब कहीं गई ये बकरिया चला चल भाई। No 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 no. अच्छा ठीक है, बैठ बैठ बैठ। ए तोरा बकरिया तो मौसी बच्चा दिल को। हाँ चलो चलो जरा चरखा बाबा के खैनियों ने जरा गिरा दो है। ए चरखा बाबा जरा खैनियों ने हमार सामान भुला ले मिल जतो बाबा तो दूगो डकाओ मुर्गा देबो बाबा। ठीक है बाबा जाइयो फिर अब अबो अगला हफ्ता। चल रे चल। चरखा बाबा हम फिर ढेका गिरा रहे थी। ढेकवा गिरवे से का होते अंदर। चल रे चल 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 चल। हाँ साला धन मना देख चले गोल हाथ साला टूट गया। चले सीधे चले सीधे। पहाड़िया पर साइकिल जा रहा है तू हिना मार रही थी चट चट। मारता हूं ने ऐहन काले हैं साला बोल थामे लेनी हन। बोलवा ना थामवा। चल साला बकरी तकरी कराओ जाके। अरे छोड़ा रे ए साला गईन कोने तो घुरे लाओ तो जो ने बकरी देख बकरिया हमार वाला भी घुरैया जाए साला जल्दी रहा हे जते बे तोरा कोची हो जाए ने खाली हमरा परेशान करावा। अरे साला छोटा कहीं तो छोटा लड़का नहीं रे, हम तो साला बूढ़ा हो गए रे। हम नहीं बुढ़ाइया देखी तो अभी साला जलम्बे कहना है बूढ़े हो गए ना। बुढ़ा नहीं है हे कहना हाथ ले आवे लो सर जाए ने सर भाग जबो ने मौसिया के समझ में आ जाए। चलो थोड़ा कर रहे हैं यार मेरा चापे बॉडी दर्द कर रहा है साला, कोई चापे वाला ना है पीछे आवे ना सर। आराम से रहे साला राड़ कहीं के काय हो चचवा का हो ई बढ़िया करे थे। हां कोची वाला तोरा हो कोची वाला बाजिया के फुसला उसला के जमीनवा लिखवा लेने से पहले बता तू ये अच्छा काम करे थे। के कहल को तोरा हो क्या करता हमरा पता चला ना बाजिया बोले थला कि जमीनवा लिखवा लेल को पिला पिला के और कार को लिख दे 2 कट्ठा से लिख दे साइन करवा लेल को तुरंत। साला चापा ही ने तू अब बताओ का करवा बढ़िया से और हमें हमन के हिस्सा ना है जे तू जमीनवा लिखवा लेने। अपने रे बढ़िया से मैच ना तू बैठ बाबू बैठ बैठ तोर जब बात ऐसा तू कहे था बैठ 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 कहवा ना हो जमीनवा तू लिखवा ही लेने ता धन संपत्ति वही ने है तू ही अब बताओ ओरे से खेती करा ये तब खा ही है और तू जमीन में लिखवा लेनी ता तो हमर कुछ ओल छिलवा यार। ठीक है चुप रह रे रुक 2 मिनट रे रुक रुक या चरखा बाबा हम पिला खिला के जमीन ले लिए हो तो कल सवेरे सूरज नहीं उगते बाबा। अगर हम सही सलामत बढ़िया ढंग से ले लिए हो तो संध्या के सूरज महाराज डूब जीते बाबा। तो ही अगर फैसला करी है इस साला दोगला सब आकर के कने कने से हमरा बदनाम के लिए थी कि पिला खिला के ले लिए है बाबा। हम ऐसा काम नहीं करी कान पकड़े कसम खाई लियो कसम को चाहे जो को या हाथ जोड़ या गंगा जी में हेल के कीड़ा को हम नहीं जानिया हमरा बस जमीन चाहिए। सुन हाँ बोल हम झूठ मूठ के अगर गलत खिला पिला के लिख लियो हाँ तो साला बिहने सूरज नहीं उगते रे। अगर उग गलो सूरज तो हम सही ही हो। अब उगल चाहे ना होगा बस हमरा जमीन चाहिए आपस तो चाहिए। तू ही अब बताओ तो बाबू पंचायती बैठाओ जा करके पंच के बुलाओ सरपंच के बुलाओ मुखिया के बुलाओ जो बुलाओ बुलाएबो जरूर बुलाएबो। यहाँ तक एसडीएम पीएम सब अइतो। पंचायती जरूर होता। एकर जमीनिया हमका जबरदस्ती लिखवैलिए हल। अरे रेडी। हाँ बतावा। हाँ जमीनिया हम खिला पिला के ले लिए है। तू तो साथे रहा, तोरा जोरे आज लगा है कि साला 50-60 साल से हम गाय बकरी चरा रहा लिए हो। हाँ ये गाय भैंस बेच बेच के पैसा जमा कर लिए और तब ले लिए खेतवा। हाँ तोरा हो खेत चाहे? हाँ हमरा खेत चाहे। तो जितना हम बकरी गाय पे चलियो हमारा उतना दे दे, तू खेतवा ले ले। तो कितना होला जोड़ना बताओ। तू घुराम जाके खेल जीते तो साला 4 गो गाड़ी बात चरावे भी नहीं देता हूँ। अरे साला जाके अथी कर 1 घंटा साला देखा धान रोपे के समय आला मोरी खाओ गला तो साला गणिया में बसवा कर देता हूँ। अरे छोड़ा घुरावे जा करके साला।